चिंता खाली हम के गोलू भाई के बाकी केहू के नहीं आ गोलू भाई के पूरा टीम आई ढेर बोले के नहीं कि अब खाली गावे के बाद कैसे बहुत सारा फरमाइश भी बाटे पूरा भी करे के बाद कि देख कर राम जी को जनकनंदिनी कि देख कर राम जी को जनकनंदिनी बाग में वो खड़ी रह गई राम सिया राम को राम सिया राम चारों अखियां लड़ी रह गई राम जी को जनकनंदिनी आज मेघला नगरिया आज मेघला नगरिया अगला बार बाकी बेटी होके हर मनोकामना बाटे से भगवान करस। मेन बात बाटे कि चंदना एगो बेटा के पिता भी बानी हो भगवान करस कि 2-3 साल में भी ना 2-3 साल में और सोहर ना 2-3 साल में हमार बहनिया एगो बेटी भी के घर एगो बेटी भी होके के चाहिए क्या जी
वीर भी धनुष को हिला न सका, कोई वीर भी धनुष को हिला न सका। सबकी मस्तक तनी तनी रह गई, देख कर राम जी को जनक नंदनी, देख कर राम जी को जनक नंदनी, देख कर राम जी को जनक नंदनी, देख कर श्री राम को जनक नंदनी, देख कर श्री राम को।